तोर डहर पानी गिरे हे का? हमर डहर 2 दिन के जक्खर होगे भैया। तो गुड मॉर्निंग, जय श्री राम गाइस। आज तो सुबह से झिड़ी लगाए हुए हे, देख सकते हो। मैं हा काम बुता करके एडिटिंग में भिड़ गए रहे हूँ सुबह से ही। तो अभी देख सकते हो पूरा पानी पानी हो गए हे, नदिया भी बाढ़ गए हे बहुत ज़्यादा। और इसने 2 दिन पानी गिर जाथे तो बाढ़ के भी संभावना हो जाथे, हल्का बारिश में ही बाढ़ आ जाथे। तो पानी गिरत में आप ला कैसे लगत हे? मजा आत आज? का पूछत रहे ते पूछ। नहा ले घर में का तो। तो इसने बेइज्जती कराबे, सब जानत हे मैं नहा रहा हूँ तुला। हाँ, तो बोल भैया, बोल। हो गया। चिकन हो गए जी। बढ़िया दिखत हस, हैंडसम बॉय। बुढ़ापा में भी जवानी के हे आत हे, पूरा खूबसूरती निकरत हे तोर। हाँ, के कुर्ता था। नहाओ तो नहीं नहाओ, मैं ते तो नहीं नहा डोकरा, मैं ते नहीं नहा, मैं देखे हो कहाँ नहा। हाँ। मैं बहुत जल्दी नहाओ तो। हाँ, मैं पानी गिरत में नहा के आगो मैं, हाँ। हाँ, ऐसने धरे रहबे। ठीक है? गोठिया ऊपर मत। का गोठियाओं भैया मैं का? हैं? आ दाढ़ी चिकन होय ते पाय का तो मैं, है ना? आ का गोठिया था? दाढ़ी बना दे, ये बना गी सब जी। हाँ, बता दे, वो पूरा बताए थे। वो डहर पानी गिरत कि नहीं, पूछ मत। तो डहर पानी गिरत का? हमर डहर 2 दिन के जक्खर होगे भैया, बेस लप्पा चलत हे, लगइया मन मोरो ओड़े ओड़े कोकर गे। कोई रिप्लाई आइस उकर मन के? चिटोपोट नहीं करिस भैया। चिटोपोट नहीं करिस? अरे, ऐसे मारे करे मन ला, नहीं बोले थे। अउ बता, वाह, का हाल चाल? का हाल चाल बस भैया, पानी गिरत हे, माटी में बैठे हन, मस्त देखत हन जी। काला जी? पानी जी। ओ मागो टुरुला। वहाँ बैठबो, डीजे गाना सुनबो एकदम। नहीं जी, तो बैठे बने लगा। ले त मैं जात हूँ, तो बैठे रह, मैं बाद में मिलूँ, ठीक है? पानी तो अभी पानी छोड़ही ना, हाँ। त हमन ना एहे जाबो बगीचा कोती घूमे बर। अच्छा। अउ विमल भी आगे मोर बुलाए बर। हाँ, तहूँ जाबे? नहीं जाऊँ। गजब बेइज्जती है। नहीं, नहीं। नहा रहो का मैं, हाँ? मैं पानी गिरत में नहा कहाँ होगा? सुबह के नहाते छो मैं, हाँ, काम बूता करत रहो, गोबर कचरा करो, तऊ अलाना फलाना करे छो मैं। अच्छा। प्रसाद। मैं चल का, बड़ हाँसता ते डोकरा, मैं जात हूँ। बाय कर। चल, बाय कर। तो चलो गाइस, अपन बाहर तो जा नहीं सकन, तो अपन ड्राइंग करबो कंप्लीट। और जो रात को होए रहिस हे, ओला दिखात हूँ आप मन ला। तो देख सकथो, काकर काकर फेस बने हे ते, थोड़ा सा हल्का डिफरेंस हो गया ओकर नाक जगह दुजेन के, बाकी सही गे हे। तो अभी एक झन के अउ फेस ला बनाना है, तो ओला कंप्लीट करथन। तो इधर हमारे बीच पहुंच चुके हैं हमारे दादाजी, जो कि यहाँ पे इंटर होंगे और यहाँ पे बैठेंगे। तो कौन कौन सा चिपका है नया, बताना आप। हाँ, चल बता, कौन कौन सा चिपके नवा? तोर पीछू में तोर असन दिखत देख एक झन। ये दे, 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 दे। आहा दे, आहाड़ हन। हाँ, वही दे। कौन हरे वहा? कौन है? खेती देख। वह दे, ऊपर में, सबसे ऊपर में, बीच में चिपके ना। ये दे। दिखा, सभी ते कदे वाला है। पक्का दाढ़ी वाली में। वाह, ओकर ऊपर वाला हा। वो तो बजरंग बली का है मन। एला बजरंग बली कथे, हा दे ला। वो हीरो है वो हा। ये ओकर हीरो के साइड में जो है ना, ये कौन है? वही तो आएगा तोर फोटो का। ये? हाँ। काला पूछे? ये टूरी जात कौन है? कदे वाला हा? ये। कदे हरे? ये। ये बताए रहो ना कि कौन हरे की के? हैं? नहीं जान भैया मैं। ये कौन है? कौन है नहीं? अउ ये कौन है? नहीं चिन्हा जी। त अपन नाती ल भी नहीं चिन्हस गा? ओतेक बड़ चुंदी नहीं, चुंदी ओतेक बड़ बड़ नहीं है ते। तो रख देना भाई, बढ़ा देने में। हाँ, ये हैं? धर्मेंद्र का था। ताजी। ये धर्मेंद्र। हो। धर्मेंद्र की गोल चेहरा नहीं आ, लंबू बना दे। देखा आपने लापरवाही का नतीजा है। अउ ये कौन है? कौन है नहीं भाई? दूजे ने हुआ? तो जेंट्स के घलोक चेहरा घलोक दूसरा हो गे। कैसे दूसरा हो गे? टीवी में देखबे त वाला बढ़िया दिखथे। वाह, टीवी में कहाँ आथे वो? ये में, मोबाइल में। हाँ। अउ रियल में देखे ते नहीं देखे? रियल में? अरे सौहत आघू म गा। हाँ। हाँ, वही तो पूछो हूँ। समझ आइस? कोन हरे अब? दीदी। हऊ। ये बड़ी अच्छी बात कही आप। तो चलो, ये आउटलाइन भी पूरा हो गे। और ये जो ड्राइंग है वो हमर मालिक के हरे, ओमकेश्वर साहू जी के। जो तीनों जन हमन आर्टिस्ट हैं, तो सोचे हूँ कि एक ठो में काबर ना हमर एक ठो फोटो होना चाहिए, तो ओकर लिए एला तैयार करत हूँ। और एला अपन लगाबो ये सामने में, ताकि अपन नजर में रहे। बड़ देर हो गई यहाँ रहे रहे, तो अब बाहर के भी नजारा, थोड़ा सा मौसम की हवा ले लेथन। तो गाइस, पानी तो छोड़बे नहीं करे, अभी भी झड़ी लगाए छुए हे। और आज का करबो अब, का करबो अब, बता अभी काय करबो? हैं? का करबो? तो बताबे। जोन विचार हो तोन ल बना, मोर का पता रे भाई। अब काय करबे बाबा, बैठे रथन ये जगह, देखत रथन पानी कतना बे छोड़ही। जाला। कहाँ पैसा? अरे कहना क्या चाहते हो? जान 5 रुपया ते निकालबे। का लाहूँ? चल मिला तो नड्डा ला। त? नड्डा नी खाऊँ मैं। त का खाबे? ए गोल गोल रहथे ते ले आबे। का गोल गोल रहथे? वही ठेठरी का। ठेठरी? दुकान में कब से ठेठरी बेचे के चालू कर दी? वही नाना रहथे ते खाए करथे। विपाक में नाम नहीं जानो। पास्ता के इसका? चरदंग चरदंग बाजथे नहीं खाथे। चरदंग चरदंग बाजथे? अतका बड़ बड़ रहथे नहीं गोल गोल। मुरकू का? हैं? मुरकू। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे दादा रे, चल आत हूँ मैं, चल आत हूँ। हाथ पसारो लाखों पाओ, चरदंग चरदंग मुरकू खाओ। अरे दादा रे, इतना सारा मुर, तो कैसे कम खात हस? ये तो खाऊं। अतका खाऊंगा। हंसीराज, ई तान फिर मत मांगबे। निर्लज्ज, तू फिर आ गया। गजब। तो गाइस, जैसे तैसे 5 भी बज गए और अभी तक के पानी यहाँ छोड़बे नहीं करे, गिरते छे, पुटुर पुटुर लगे छे वहाँ। और बाहर में पानी गिरत हे तो अंदर में रही के अपन मन ह एकर आगे के ड्राइंग ला कंप्लीट करथन, हेयर ला बनाथन अभी फिलहाल। तो चलो स्टार्ट करथन एकर। तो चलो गाइस, अपन मन गरवा ल बांध के आथन पहली, एकर बाद ड्राइंग ला कंप्लीट करबो। गरवा मन कहाँ है यार? अरे अरे दुर्गा, आजा आजा आजा, आ हैया, आओ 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 आओ, जल्दी आओ, भाग, दौड़ के आओ, दौड़ के आओ, दौड़ के। तो चलो गाइस, गरवा मन तो बंधा के पेरा भी देवा के, अब चलथन अपन मन घर। और पानी भी नंगत गिरे चालू हो गए हे। घर आते ही मोर हो गए लाइन गोल, तो अभी एडिटिंग करबो, फिर लाइन आही तो फिर चालू करबो। चलो चाय बन गए हे, चाय पीथन और ए डहन अन्न ल मड़ा देहन। अब कमिया मन के वेट करथन, ओमन आही, फिर अपन मन ओ डहन कल्टी ले। तो गाइस, खाना वाना बना के मैं आ गए रहूँ ये रूम में और ड्राइंग कंप्लीट करत रहूँ, जो कि एकर हेयर ला कंप्लीट कर दूँ। अब ये जाबो ओ डहन खाना खाए बर, खाना खाए के टाइम भी हो गए। तो ये ब्लॉग ला यहीं पे एंड करथन और कल मिलबो नेक्स्ट ब्लॉग के साथ। तो आप ला अच्छा लगिस होही ब्लॉग तो लाइक शेयर कमेंट जरूर करो, चैनल में नया हो तो सब्सक्राइब जरूर कर दू। मिलबो कल सुबह 8 बजे। तो thank you for watching, bye.